भाई पवन सिंह खुद बोल ले बा कि हमार गाना चोरी भइल बा। देखा पहले वीडियो ही देखा। मुकाबला की था ना, चोरी के ऊपर से सीना चोरी। कैसे लोग कर पाते हैं ऐसा एक्टिंग यार। मेरे भैया भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह के गाना चुरा के खेसारी लाल गा दिले बा। उ गाना रहल बा हई हई, मतलब कि दोनों गाना के टाइटल सेम बा। सर्च भी देखा, हम यूट्यूब पर सर्च मारम तो गाना केकरो आगे आई केकरो पीछे आई। मतलब कि भोजपुरी लिखला पर पवन सिंह क्या होता है, गाना का टाइटल लिखला पर यहाँ खेसारी लाल क्या होता है। सब बात छोड़ा भाई, चलो गाने में सुन के देखा तानी। तोहर राजा रंगवाज के मियाज अभी बनल नहीं है। मतलब कि पवन भैया कहता कि अभी हमारा मुंड न बनल बा। बाकी खेसारी भैया क्या कहता है, खेसारी भैया छोड़ द रंगवाज राजा जी, हमरा लाज नहीं लागत। मतलब कि गाना के थोड़ा उल्टा मुल्टा कह के मैं कि यही पर पेल देले बा खेसारी भैया। एकरा कहल जाला गाना चुरावे के दिमाग। देख लेला पवन भैया गाना आयल, यो गाना सेम आयल बा। मतलब कि उ गाना अपलोडिंग टाइम, इ गाना अपलोडिंग टाइम, मतलब कि दोनों सेम बा। मतलब ना गाना फार गाना चोरी होला भोजपुरी इंडस्ट्री में। ऐसे ही एगो और गाना चोरी होला, तोरा याद होई, फराक तोर खूटा से फाटल बा। इन्हें पवन सिंह के, इन्हें खेसारी यादव के, मतलब समझिए सकेला भाई। अब हम का कहे। जलवा है हमारा।